पितृपक्ष चालू थिया करण जे करे। महाभारत में करण हुयो, स्वर्गलोक में तो पहुंची वियो, पर उते उनखे भूख लॻंदी हुई। कहिड़े देवी देवता खे भूख न लॻंदी, करण खे भूख लॻंदी हुई। वियो विष्णु भगवान वटि, चईंसि भाई मूंखे भूख छो थी लॻे, ॿिए कंहिं देवी देवता खे त भूख लॻे ई नथी। चईंसि तूं ध्यान सां ॾिस पंहिंजी ज़िंदगी, तो सभु कुझु दान कयो आहे, तो सोना चांदी हीरा जवाहरात सभु दान कयो आहे, पर हिकु दान करणु विसरी वियो आहे। कहिड़ो दान विसरी वियो हो? अन्नदान विसरी वियो। हाणे विष्णु भगवान चवनि था हिन जो हिकु ई सल्यूशन आहे, तोखे डेली अंगूठो चूसणो आहे। जीअं जीअं तोखे बुख लॻंदी तूं पंहिंजो अंगूठो चूसंदे त तुंहिंजी बुख जेका आहे उहा हली वेंदी। हाणे करण ॿुधी करे त हली वियो, पर उते देवी देवता ऐं माण्हू वेठा हुजनि ऐं उहो वेही करे अंगूठो चूसे त सभु हुनजे मथां खिलनि पिया। वरी वियो विष्णु भगवान वटि, चईंसि बुख जो त समाधान ॾेई छॾियो आहे, पर सभु मुंहिंजे मथां खिलनि था, छो त जॾहिं मूंखे बुख लॻे थी मां अंगूठो चूसां थो। हाणे हे त बुख जो समाधान थियो, पोइ मूंखे मोक्ष कॾहिं मिलंदो? अगरि मां अंगूठो ई वेही चूसंदसि, मूंखे अहिड़ो कोई रस्तो ॿुधायो जो मुंहिंजो मोक्ष थी वञे। चईंसि वञ पृथ्वी ते 16 ॾींहं असां पितृपक्ष कंदासीं। उन पितृपक्ष में तोखे कहिड़ो दान करणो आहे? सभिनी खां वधीक तोखे अन्नदान करणो आहे। विष्णु भगवान ॿुधाइनि था इहे 16 ॾींहं जेको जेको तूं दान कंदे उहो तोखे ई वापसि मिलण वारो आहे। जॾहिं तुंहिंजी आत्मा अॻिते यात्रा कंदी परलोक जे तरफ़, त उहे सभु शयूं तोखे ई कमु अचण वारियूं आहिनि। तूं जेको पाणी दान कंदे उहो पाणी तोखे मिलंदो, जेको अन्न तूं दान कंदे उहो अन्न तोखे मिलंदो, जेके कपिड़ा तूं दान कंदे उहे कपिड़ा तोखे मिलंदा। अगरि तूं सुठा कपिड़ा दान कंदे तोखे बि सुठा कपिड़ा मिलंदा। अगरि तूं फाटल कपिड़ा दान कंदे उते तोखे कहिड़ा कपिड़ा मिलंदा? फाटल कपिड़ा मिलंदा। तूं जूठनि दान कंदे उते तोखे छा मिलंदी? जूठनि मिलंदी। इन करे ख़ासि इहे 15-16 ॾींहं छा कंदा आहियूं? नयूं शयूं वठी करे, अन्न ठाहे करे जेतिरनि माण्हुनि खे दान कंदासीं ओतिरो असांखे वधीक पुण्य मिलंदो। पिता या ॾाॾो परॾाॾो उन्हनि जे नाले ते जेतिरो दान कंदासीं लिखियलु आहे कि असांखे 100 गुना वधीक थी मिलंदो। वरी हिन पासे अचूं, माता नानी ॾाॾी परॾाॾी परनानी उन्हनि जे नाले ते जेतिरो दान कंदासीं उनजो असांखे 1000 गुना फल मिलण वारो आहे। ऐं कंहिंखे दान करूं? सभिनी खां पहिरीं घर जा जेके माण्हू आहिनि ॿाहिरि पोइ वञो। पहिरियों त सभिनी खां पहिरीं ब्राह्मण खे खारायूं। जीअं आहे रीति रिवाज, ब्राह्मण जा पेर धोइबा आहिनि। सुभाणे बि बाबा दासराम साहिब जो श्राद्ध थींदो। सॼी संगत खे निमाणी वेनती 12 बजे ते अचिजो। ब्राह्मण बि ईंदो, अची करे पाण बि हुनजा पेर धोइजो। ब्राह्मण खे जेको जेको थी सघे, चप्पल बि ॾिसो खपंदो मथे जी यात्रा में, छटी बि खपंदी, जूता खपंदा, इहे सभु शयूं ब्राह्मण खे दान थींदियूं सुभाणे। त असांखे इहे 16 ॾींहं, हुन मां 4 ॾींहं थी विया, अॼु 5 ॾींहं आहे, बाक़ी 10 ॾींहं आहिनि। जंहिंजे पंहिंजे नाले जो ख़बर हुजे भई श्राद्ध कॾहिं आहे, उहो असां उन माण्हू जे नाले ते दान करूं। जंहिंजो ख़बर न हुजे भई श्राद्ध कॾहिं आहे, त आख़िरी जेको ॾींहुं ईंदो उनखे चवंदा आहिनि सर्व पित्र अमावस्या। उन ॾींहं ते असां सभिनी जा नाला खणी करे उहो दान करे सघूं था। जेतिरो दान वधीक कंदासीं ओतिरो असांखे अॻिते लाइ फ़ाइदो आहे। ऐं ईअं न सोचो भई सिर्फ़ु परलोक में फ़ाइदो थींदो, पर हिते बि फ़ाइदो थियण वारो आहे। तुम 1 पैसा दोगे तुम्हें 10 पैसा मिलेगा। हिकु माण्हू रस्ते तां कणिक वठी करे घर वञे पियो, थोरी हुयसि, बि 1/2 किलो हूंदी कणिक, वठी करे घर वञे पियो। रस्ते ते आयोसि हिकु भिखारी, चईंसि मूंखे भॻवान जे नाले ते कुझु ॾे। पहिरीं त पाण बि छा कंदा आहियूं, केरु घुरे त हुनखे पहिरीं त घृणानी नज़र सां ॾिसंदा आहियूं। इहो सभिनी खां वॾे में वॾो पाप कंदा आहियूं। भॻवानु हुनखे बि ॾेई सघे थो, असांखे अगरि ॾेई सघे थो त हुनखे बि ॾेई सघे थो,
पर उन वीचारे जा कर्म कुछ अहिड़ा थियल हूंदा जो थोरे समय लाइ उनखे घुरण जी ज़रूरत पई आहे। सुभाणे कंहिंजा ॾींहं चेंज थियनि था पाण खे ख़बर न आहे। पोइ असांखे कंहिंखे बि हेठि जी भावना सां न ॾिसणु खपे। उन माण्हू घुरेसि भई मूंखे थोरो अन्न ॾे, तो वटि अन्न आहे। ही माण्हू उनजो मज़ाक उॾाए थो ऐं हिकु दाणो कढी करे उनजे हथ में रखी खिली करे हली वञे थो पंहिंजे घर। जीअं घर पहुचे पंहिंजी धर्म पत्नी खे ॾिनई उहो कणिक, चईसि वठि हिन मां ठाहे मूंखे जेको ठाहिणो आहे, अॻे पाण पीसंदी हुयूं। त जीअं उहो माता पैकेट खोले छा ॾिसे कि उन कणिक में हिकु सोने जो सिक्को अची वियो आहे। बोलो गोदरी वारे घनश्याम की अची करे पंहिंजे हस्बैंड खे ॾेखारे थी, जैसे कणिक किथां वठी आया आहियो, हिन में सोने जो सिक्को अची वियो आहे। पोइ सॼी ॻाल्हि यादि अची वियसि, मूंखे रस्ते ते कोई फ़क़ीर मिलियो, उन मूंखां दान घुरी, काश मां उनखे मुठी भरे कणिक ॾियां त अॼु मूं वटि छा हुजे हा, मुठी भरे सोने जूं मोहरियूं हुजनि हा, सोने जा सिक्का हुजनि हा। पर मां कंजूसी करी, पाण वेंदा आहियूं मंदिर, सभिनी खां नंढे में नंढो नोट, बराबरि न, 1 रुपयो विझंदा आहियूं, पोइ घर में 100 ईंदा आहिनि। इहो ई अगरि 100 विझी वञूं त घर में 10,000 पहुची वेंदा। इहे न सोचंदा आहियूं त जेतिरो दान कंदासीं ओतिरो पंहिंजे पाण वटि वरी मोटी करे अचणो आहे। वरी बोलो बाबा दास असां छा कंदा आहियूं, भॻवानु पाण खे सभु कुझु ॾिनो आहे। भगवान असांखे सभु कुझु ॾिनो आहे। सभिनी खां वॾो में वॾो जेको ऋण आहे उहो भगवान जो आहे। त असां भगवान जे ॿारनि खे ई दान वेठा करूं, हा न, सभु भगवान जा ॿार आहिनि। जीअं माता जो करिणो हूंदो आहे पोइ भेनर भाउरनि खे खाराईंदा आहियूं, ससु सहुरे जो करिणो हूंदो आहे त ॾेर निणाननि खे खाराईंदा आहियूं। तीअं अगरि भगवान जो असांखे शुक्रानो मञिणो आहे त असां भगवान जा जेके बि आहिनि माण्हू उहे सभई भगवान जा ई ॿार आहिनि, भले उहो चाहे भिखारी हुजे चाहे राजा हुजे। पोइ उन्हनि खे खाराइण पंहिंजो कर्तव्य आहे। उन्हनि खे खाधो ठाराए करे खारायूं त असांजो भगवान जे तरफ़ जेको ऋण आहे उहो थोरो घटि थींदो, लही त नथो सघे पर थोरो घटि थींदो। ॿियो जेको हिकु ऋण हूंदो आहे उहो देवी देवताउनि जो, जीअं अग्नि देवता। असांजे घर में अग्नि देवता न अचे त खाधो ई न ठहंदो। जल देवता, जल न अचे त पाण हली न सघंदासीं। वायु देवता, बराबरि न, हिन में कोरोना टाइम में ख़बर पइजी वई 1 लख रुपए में बि सिलेंडर न पियो मिले, हाणे त फ्री वेठी मिले ऑक्सीजन पाण खे। पोइ पाण करे शुक्राना मञूं था वायु देवता जा, बिल्कुलु बि नथा मञूं। त ही दान पुण्य करे असां उन्हनि देवी देवताउनि जा बि शुक्राना मञूं था। भई वायु देवता, जल देवता, अग्नि देवता, आकाश देवता आहे, पृथ्वी देवता आहे, पृथ्वी माता आहे, त उन्हनि जा असां शुक्राना मञूं था। ईंदा आहिनि पितर, कीअं ख़बर पवे भई असांजा पितर जेके आहिनि उहे बुखा आहिनि। सॼो राति जो सुम्हूं था ऐं सुबुह जो माना निंड मां उथियासीं राति जो 2-2:30 बजे, ईअं जाग थी वई, उन वक़्तु असांखे ॾाढी उञ लॻे थी इन्हनि पितरनि में। उन वक़्तु असांखे कीअं ख़बर पए भई पितर बुखा आहिनि या प्यासा आहिनि। राति जो जॾहिं सुम्हूं था, सम्झो 10-11 बजे सुम्हियासीं, ईअं अचानक सां अख खुली वई, 1 थियो आहे, 1:30 थियो आहे, 2 थिया आहिनि, उन वक़्तु असांखे ॾाढी प्यास लॻे थी या बुख लॻे थी। माना असांजा पितर जेके आहिनि उहे अञा बुखा ऐं प्यासा आहिनि। गुरुअ खां कंहिं पुछियो भई असां त हिते सम्झो उन्हनि ॿी काई जोड़ी वरिती आहे, सम्झो गांइ जी जोड़ी वरिती आहे, असां त हिते इंसान जो खाधो ॾियूं था, पोइ उहो गांइ खे कीअं मिलंदो? या सम्झो कंहिं बकरी जो जनम वरितो आहे या घोड़े जो, उन्हनि खे कीअं मिलंदो खाधो? त गुरु कीअं सम्झाइनि था भई सम्झो
तव्हांजो ॿार इंडिया खां ॿाहिरि आहे, तव्हांखे पैसा मोकिलणा आहिनि, पोइ तव्हां छा कंदा आहियो, हितां मोकिलंदा रुपया, उते उन्हनि खे छा मिलंदो, डॉलर मिली वेंदा, है न। जेको जंहिं शहर में हूंदो उनखे उहा करेंसी मिली वेंदी। तहिड़ी तरह सां पाण हिते कुझु बि दान करूं, उहे कहिड़ी बि जोड़ में हुजनि, उन्हनि खे उहो खाधो उते पहुची वेंदो ऐं उन्हनि जी अॻिते गति ज़रूरु थींदी। हाणे उहे विच में आहिनि, ईअं सम्झो कि ट्रांज़िट में आहिनि, अञा उन्हनि खे अॻिते गति न मिली आहे, न हेठि था अची सघनि न मथे था वञी सघनि। पाण जॾहिं उन्हनि जा श्राद्ध कंदा आहियूं, पिंडदान कंदा आहियूं उन्हनि जा, तॾहिं वञी उन्हनि जी गति थींदी आहे। उन्हनि जे लाइ छा करणु खपे, घर में हिकु ॾखिण जे पासे, ॾखिण ओलह उन्हनि जो पासो हूंदो आहे। जीअं हाणे हीउ मंदिर आहे, सम्झो हीउ उत्तर आहे, हीउ दक्षिण आहे, हे ओभर आहे, हे ओलह आहे, त हीउ जेको पासो थींदो उहो उन्हनि जो थींदो। घर में ईअं ॻोल्हणो आहे पाण खे, उते असांखे उन्हनि जे नाले जो हिकु ॾीओ ॿारणो आहे। उहो ॾीओ ॿारींदासीं। हाणे उहे अंधेरे में आहिनि, जीअं उहो ॾीओ ॿरंदो उन्हनि खे रोशनी ॾिसण ईंदी ऐं उन्हनि खे अॻिते रस्तो मिलंदो, उन्हनि जी गति थींदी। बोलो बाबा हरदास राम ऐं लक्ष्मण खे बि चयो वियो भई तव्हां पंहिंजे पिता जो छा करो, पिंडदान करो। वया वीचारा सामान वठण, एतिरे में सीता बीठी हुजे गया नदी जे भरिसां। हाणे उते अची वियसि राजा दशरथ जूं अस्थियूं, अची करे चवनि थियूं जल्दी पिंडदान कर छो त टाइम थींदो थो वञे। चईसि सामग्री त कान्हे, चईसि खण हितां ई कुझु पेड़ जे पौधा वौधा ऐं थोरी मिटी खण, मिटी जा ई गोला ठाहे, थी वियो पिंडदान। सीता मिंट में पिंडदान करे छॾियो। हाणे राम ऐं लक्ष्मण आया, भॼंदा भॼंदा वीचारा सामान खणी। ब्राह्मण चवेसि असां त पिंडदान करे छॾियोसीं। लक्ष्मण राम खे विश्वास ई न अचे, बिना सामग्री जे कीअं पिंडदान थियो। त चएसि की ठीकु आहे, नदी खां पुछो, नदी तव्हांखे ॿुधाईंदी मां पिंडदान कयो, पर नदी बि ॾिजी थी वञे। राम भॻवान आहे, सुभाणे कुझु श्राप न ॾेई वञे, कूड़ ॻाल्हाई। चई न मूंखे न ख़बर आहे न दान कई या न कई। चई भला वण सां पुछो, वण बि चई मूंखे न ख़बर आहे अलाए दान कई अलाए न कई। वरी हुते गांइ बीठी हुजे, गांइ खां पुछूं भई न पिंडदान कयो, चईसि न मूंखे बि न ख़बर आहे। चौथो ब्राह्मण बि ॾिजी वियो, चईसि मूंखे बि नथो लॻे, अस्थियूं आयूं हूंदियूं, माता मूंखे जीअं चई मां तीअं करे छॾियो। ब्राह्मण बि कूड़ ॻाल्हाए वरितो। हाणे वञनि था कहण त पीपल जे वृक्ष वटि, पीपल देवता खां पुछनि था। ॾिसो भगवत गीता में बि विष्णु भॻवानु चए थो वणनि में वण मां आहियां ऐं उहो पीपल आहे। माना पीपल में साक्षात विष्णु भॻवानु वेठा आहिनि। वया पीपल देवता वटि, ॿुधायो पिंडदान थियो। पीपल देवता पाण विष्णु भॻवानु आहे, चई हा बराबरि पिंडदान थियो। राजा दशरथ जूं अस्थियूं पाण आयूं हुयूं, पाण अची घुरनि पियूं भई जल्दी पिंडदान करो त असांजी गति थिए, असां अटकी बीठा आहियूं हिते। ऐं बराबरि सीता माता उनजो छा कयो, पिंडदान कयो। माता उते वर ॾिनो पीपल देवता खे, अॼु खां पोइ तूं कॾहिं बि न सुख में, हमेशह तूं साओ ई। ऐं बाक़ी चइनी ते गुस्सो आयुसि, कंहिंते गांइ ते, ब्राह्मण ते, नदी ते ऐं वण ते, चइनी ते गुस्सो आयुसि। चइनी खे श्राप ॾिनई कि तव्हां हमेशह सुख न रहो। गांइ खे त चईसि तूं हमेशह बुखी रहंदी, कॾहिं तुंहिंजी बुख न मिटजंदी। ब्राह्मण खे चईसि हमेशह तूं बुरी खाईंदे, कॾहिं तुंहिंजो पेट न भरंदो। सभिनी खां वठी ईंदो आहे ब्राह्मण, पर कॾहिं हुनजो पेट न भरंदो आहे, कॾहिं न चवंदो आहे बसि थी वियो हाणे न जो। गांइ खे बि ॾिसो 24 कलाक हुनजो मुंहुं हलंदो रहंदो आहे। गया असां वियासीं, हाणे चङा 50 ॼणा हलिया हुआ, उते बि पिंडदान कराए आयासीं। हिकु वीचारी माता हली शीला अम्मा, उते हली करे यादि आयुसि भई अॼु जे ॾींहं ते ई हुनजो पुटु गुज़ारे वियो। त ॾिसो कीअं कुदरत पंहिंजो खेल खेले थी, कीअं उन ई डेट ते असां उते पहुता आहियूं। उते ई माता उन वक़्तु ई पिंडदान कराए पई पुट जो।
सभिनी खे उते जेके दरवेश हली वञूं सभिनी खे ख़र्चियूं ॾिनई ऐं कुझु प्रसाद वठी करे सभिनी खे विराई पिंडदान जो। त जिते इंटेंशन साफ़ आहे, जिते असांजी वृत्ति साफ़ आहे, उते भॻवान पंहिंजो पाण ई रस्ता ठाहे थो। असां त टेक वे ॾिसी न वियासीं, असां ईअं वञी पहुतासीं। जॾहिं वाराणसी में बि वियासीं त अञा मन में हले पियो वञूं न वञूं, केरु चवे ट्रेन में वञूं, केरु चवे बस में वञूं, त अञा डिसीशन वीचार पिया कयूं। पर कीअं असां हुन डेट ते वञी पहुतासीं। माता रोई रोई सुबुह खां उथी करे भई मां अॼु डेट ॾिसां थी, उहो ई डेट आहे, अॼु जे ॾींहुं मां पंहिंजे पुट जो पिंडदान वेठी पई करे। त उहे ईंदा आहिनि पंहिंजो पिंडदान कराइण, पंहिंजी गति जे लाइ ईंदा आहिनि। जेका सीता माता जी कथा हुन मां छा सिखियासीं? सीता माता जी कथा मां छा सिखियासीं? वण मां, गांइ मां, कहाँ शब्द में स्टोरी कान के चाहिए भाई तो हमेशा चलते रहते। अच्छा हमेशा वो काम खाइदो। अच्छा भाई तो के शादी की रोटी खाएगा काम की काम भी ना चाहिए ना को न के चाहिए को हमेशा गए में कचरे ते वजी रहंदे काम। अच्छा कचरे ते वजी रहंदे हमेशा। अच्छा काम भी है भाई न कथा में। बोलो बाबा दास राम साहेब की पर छा सिखासी न कथा में? जय बाबा। कूड़ बिल्कुल न ॻाल्हाइजे। हाँ पिंडदान सां पितरनि जी गति थींदी आहे। त इहे 11 ॾींहं इम्पोर्टेंट आहिनि जेके हाणे बाक़ी आहिनि। ऐं सम्झो कि कोई कारणवश असां दान नथा करे सघूं, पोइ हर महीने उमास ईंदी आहे। उमास ते हमले कजे ऐं उहो बि छा कजे? दान पुण्य कजे, कंहिं न्याणी खे खाराइजे। पितरनि खे सभिनी खां वधीक ख़ुशी थींदी आहे जॾहिं घर जे भातियुनि सां वेही करे श्रद्धा सां श्राद्ध कंदा आहियूं। हाणे छा कंदा आहिनि? सुबुह जो उथंदा फटाफट खाधो ठाहे हुननि खे ॾेई करे थी वियो श्राद्ध। उहो खाधो हुननि खे न खपे। उहो खाधो हुननि खे अहिड़ा दान पुण्य में अलाए घणा माण्हू वेठा आहिनि करण लाइ। उन्हनि खे छा खपे? सम्झो हाणे कोई माता गुज़ारे वई आहे, उहो तॾहिं ख़ुशि थींदी जॾहिं उहो पंहिंजे धीअरुनि खे गॾु ॾिसंदी, पंहिंजे पुटनि खे गॾु ॾिसंदी, उहे हिक ॿिए जी ओन लहनि था, हिक ॿिए खे साथ ॾियनि था। पितर ईंदा आहिनि, जिते ॾिसंदा आहिनि ग़रीबी आहे उते कुझु न कुझु रखी वेंदा आहिनि। जिते ॾिसंदा आहिनि अमीरी आहे उते आशीर्वाद ॾेई वेंदा आहिनि भई कोई संकट न अचे हिननि जे अॻियां, इन्हनि जी हेल्थ हमेशह सुठी हुजे, इन्हनि जा मंगल कार्य जल्दी थिए। त जेके जेके श्रद्धा सां पितर जो इहो कंदा आहिनि, श्राद्ध कंदा आहिनि, उन्हनि जा रुकियल कम जल्दी थी वेंदा आहिनि। घर में कंहिंजी शादी नथी थिए उहा जल्दी थी वेंदी, कोई बीमार आहे उनजी बीमारी दूर थी वेंदी, कंहिंजो बिज़नेस नथो हले उहो बिज़नेस हलणु चालू थी वेंदो। पर करिणो छा आहे? श्रद्धा सां सभिनी घर जे भातियुनि खे घुराए करे भाउरनि खे भेनरुनि खे गॾु वेही करे खाधो खाइणो। उहे कहिड़ी बि सम्झो हाणे कंहिं माण्हू दान कयो, असांजा बि पितर ॿाहिरि बीठा आहिनि, उन्हनि खे बि उहो दान मिली वेंदो, खाधो उन्हनि खे किथां बि मिली वेंदो। पर उन्हनि खे चिंता कहिड़ी हूंदी आहे? ॿारनि जी हूंदी। भई असांजा ॿार गॾु वेही करे हिक ॿिए जी सार संभाल लहनि, उन्हनि जी उन्हनि खे ख़ुशी मिलंदी आहे। ॾिसो कंहिं न कंहिं हिकु धीअ में माता जो मोह सभिनी खां वधीक हूंदो आहे। पोइ उन धीअ खे माता सम्झी करे उनखे खाराइजे। उनखे कहिड़ी शइ जी कमी आहे उहो उनखे ज़रूरु ॾिजे। मां जे नाले ते ॾींदासीं त 1000 गुना वधीक थी मिलंदो। कंहिं न कंहिं हिकु पुट में मोही रहिजी वेंदी आहे, पोइ उन पुट खे मां सम्झी पिता सम्झी उनखे जंहिं शइ जी घुर्ज आहे उहा शइ अगरि असां ॾेई सघूं था उहा शइ असांखे ॾियणु खपे। पिता जे नाले ते ॾींदासीं त 100 गुना पुण्य, माता जे नाले ते ॾींदासीं त 1000 गुना पुण्य मिलण वारो आहे। बोलो बाबा दास राम साहिब की। खाधे खां बि वधीक प्यार ॾियूं सभिनी खे। ऐं इहे बि सोचूं
हाँ सभी हाँ बुजुर्गन के याद करे चाचों। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। हो माँ सभी चला रहा है फुलवारी है। हो माँ हो माँ हो माँ दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए जागी है तो सारी सारी रतियाँ मेरी निंदिया पे, मेरी निंदिया पे, मेरी निंदिया पे, अपनी निंदिया पे तूने मारी है। हो माँ सभी जवाब अपना नहीं तुझे दुख सुख कोई, अपना नहीं तुझे मैं मुस्काया तू मुस्काई, मैं रोया तू रोई, मेरे हंसने पे मेरे रोने पे, मेरे हंसने पे मेरे रोने पे तू बलहारी है। हो माँ हो माँ तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। हो माँ हो माँ बच्चों की जान होती है, वो होते हैं किस्मत वाले जिनकी माँ होती है। तो कितनी सुंदर है, कितनी शीतल है, कितनी सुंदर है, कितनी शीतल है, प्यारी प्यारी है। हो माँ हो जयकारा शेरावाली बोल साचे दरबार की। कोई भी रीजन हुजे, चऊं था टाइम काने, श्राद्ध करण जो टाइम काने, दान पुण्य करण जो टाइम काने, ॿियूं सेवाऊं करूं था त भगवान छा थो चए, जेसि ताईं तव्हां माता पिता जी सेवा न कई आहे, दरबार में केतिरी भी सेवा करो, ॿाहिरि ॾेखारण जे लाइ केतिरो भी दान पुण्य करो, उहो तव्हांजो दान पुण्य क़बूल न पवंदो। त सभई मिली करे चऊं, उनको मेरी सेवा का अधिकार है।
अपनी माँ से प्यार है, उनको मेरी सेवा का अधिकार है। करते जो उनको ही मिलता ये दरबार है। करता जो अपनी माँ से प्यार है, उनको ही मिलता ये दरबार